तो का तोहनी के पता होता बा कि भोजपुरी में नंबर 1 हीरो के बा? काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में हमेशा मारामारी होत रहेला। कभी पवन सिंह कहलन कि नंबर 1 हम बानी, तो कभी खेसारी लाल यादव कहलन कि नंबर 1 हम बानी। और माई चोदे मादर चोद पूरा बिहार हमरा के जानेला, पूरा इंडिया हमरा के जानेला, केहू के नाम आई हमरा बादे। भोजपुरी के नंबर 1 हीरो हम बने रे मादर चोद। हमरा अलावा कौन बरे? पूरा हम खानदान के लपेट देनी एक के साथ। ना रे मादर चोद, तोरा माने को होई कि नंबर 1 हीरो हम बानी। चल चल कैमरा बंद हो गई सर, अब लाला लौटा रहा। तो चला आज देख लो जाओ कि भोजपुरी के नंबर 1 हीरो के बा? पवन सिंह या खेसारी लाल यादव। तो पवन भैया पर तू कुछ कहे के चाहता रहो? किसी का भी नाम आएगा पवन सिंह के बाद आएगा। तो बाक मर्दे हमेशा तू कहेला कि केहू के नाम आई तो पवन सिंह के बाद आई। तो खेसारी भैया ये पर तू कुछ कहे के चाहता रहो? पूरे खानदान को घसीट दूंगा मैं। बाक मर्दे तू खाली हमेशा कहेला खानदान लपेट दूंगा, खानदान लपेट दूंगा। साहब बकलोले हुए का रे। तो चला आज देख लो जाओ कि भोजपुरी के नंबर 1 हीरो के बात। तो हई जितना लोग स्क्रीन पर दिखाई देता न केहू के भूल से भी भूल ही ना करेम कि लोग नंबर 1 हीरो बा। काहे कि हमेशा ही लोग मारामारी करी, लेकिन नंबर 1 आवे पे जब बात आई तो सब लोग के फाट जाई। तो आज हम बात करें कि एगो चैनल से एगो हीरो 100 मिलियन में कितना फिल्म दे दिले बाड़न। तो ए लिस्ट में एगो ऐसा हीरो बाड़न कि ई भोजपुरी इंडस्ट्री से ऐसा गाय बाड़न, ऐसा गाय बाड़न, ऐसा गाय बाड़न जैसे कि गधा के स्वर से सिंह। कोई सेंसेस बात। लिस्ट के चौथा नंबर पर अवतारण अपन पावर स्टार पवन सिंह। तो इनकर मात्र अभी तक एक एगो फिल्म 100 मिलियन पार लेके गइल बाड़न। वो फिल्म इनकर चौथा नंबर पर काहे आइल हो? काहे कि यो में दिनेश लाल यादव निरहुआ बाड़न। आ ई फिल्म के नाम बा खून पसेना। काहे कि तोनियों के जाके यूट्यूब पर चेक करे के होई कि 100 मिलियन पार देले बाड़न कि ना देले बाड़न। सही बात है। तो चलो तीसरका नंबर के हीरो के बात कर ले जाओ। तो तीसरका नंबर पर निकल के आवता अपन दिनेश लाल यादव निरहुआ के भाई परवेश लाल यादव। तो इनकर फिल्म अभी तक मात्र 2 गो फिल्म 100 मिलियन पार देले बाड़न। आ ये अपना बल बूता पर एगो फिल्म घूंघट में घोटाला 100 मिलियन पार कर चुकल बाड़न। दूसरका फिल्म इनकर बा के राम लखन जेमे निरहुआ के योगदान से यो 100 मिलियन पार कर चुकल बाड़न। तो चलो दूसरका नंबर के लिस्ट पर आवत तानी। दूसरका नंबर के लिस्ट पर बाड़न सब पर भारी अपन खेसारी। देख ला मौसा। अब खेसारी लाल यादव के अभी तक एगो फिल्म ना 4 गो फिल्म अभी 100 मिलियन पार दे चुकल बाड़न। देख ला मौसा। तो इनकर फर्स्ट नंबर पर आवता संघर्ष, सेकंड नंबर पर आवता नागिन, थर्ड नंबर पर आवता दुल्हन वही जो पिया मन भाव, चौथा नंबर पर आवता के मेहंदी लगा के रखना। तो चलो देख लेवल जाओ कि फर्स्ट नंबर पर के बा। फर्स्ट नंबर पर निकल के आवता अपन दिनेश लाल यादव निरहुआ। यही तो कयामत है। इनकर अभी तक 7 गो फिल्म 100 मिलियन पार दे चुकल बाड़न यो अपना बल बूता पर। खूब बाप का नाम रोशन करो बेटा। आ ई इतना मेहनती बाड़न कि रिक्शा चला चला के कहां से कहां पहुंच गइलन। 100 मिलियन कई गो पार दे चुकल बाड़न। अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या। आ इनकरा नाम से हमरा ये डर लागेला कि कभी सुनेली कि निरहुआ चल लंदन तो निरहुआ रिक्शा वाला कहियो निरहुआ भैया एगो फिल्म लेके ना चलावस जो ना फिल्म के नाम रख देस कि निरहुआ चलल हगल। हाँ ये कर लो पहले। तब मजाक से हट के इनकर 7 गो फिल्म गइल बा जोना के लिस्ट तो स्क्रीन पर देख सकता रह। तो एकदम इनकरा पर एक बार हो जाए। लूट लिया जा भाई आपने, लूट लिया। तो ई रहलन हम मात्र लिस्ट के 4 गो संख्या हीरो जो अभी तक 100 मिलियन पार दे चुकल बाड़न। लिस्ट में निरहुआ के नाम हटा दो काहे कि निरहुआ अभी फिल्म से हट गइल बाड़न। सांसद में मतलब चुनाव के लड़े पर पूरा ध्यान देले बाड़न। तो लिस्ट के फर्स्ट नंबर पर आवतारन सब स्टार भारी अपन खेसारी। तो दूसरका नंबर पर आवतारन परवेश लाल यादव और तीसरका नंबर पर आवतारन अपन पावर स्टार। तो चली रौडी एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।